चली भैया हम मिंटू मिसाइल हमार चैत के गाना जौन की सिंह म्यूजिक से लाइव रिकॉर्डिंग हो रहा बा। हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि रउआ सबे के हमार चैत गीत बहुत पसंद आई। यही चैत के महीना में एक जनी के पति प्रदेश में बड़े और कोरोना के कहर से अपना पति से कैसे कहतरी सैया चैत में गेहूं न कटाई बेमारिया तबाह कइले बा। राजा चैत में गेहूं न कटाई बेमारिया तबाह कइले बा। बेमारिया तबाह कइले बा हो बेमारिया तबाह कइले बा। राजा चैत में गेहूं न कटाई बेमारिया तबाह कइले बा। सैया चैत में गेहूं न कटाई कोरोना तबाह कइले बा। बेमारिया तबाह कइले बा हो बेमारिया तबाह कइले बा। सैया चैत में गेहूं न कटाई बेमारिया तबाह कइले बा। राजा चैत में गेहूं न कटाई कोरोना तबाह कइले बा। अरे राजा अरे का हरे बोल ना रे बोल का करी दिन भर घर में रहत ना कहीं घूमे के ना फिरे के। कहे लॉकडाउन में ते गोपालगंज छपरा घूमे जइबे तू कहे ना कहब इतना दिन से घुमावते न रहल के हई दशा भइल हमार। एह कोरोना के महामारी से घर में रहत मन उगता जाता आ देह पसीना जाता। ए राजा कूलर के हवा खा कूलर के दिन दिन बढ़ल जाता बस सभे तंग हो निकले न बहरी रहे आ घरवे में बंद राजा हो। मिक्स बाय सिंह म्यूजिक परसोनी दिन दिन बढ़ल जाता बस सभे तंग हो निकले न बहरी रहे आ घरवे में बंद हो। लॉकडाउन में बंद बाटे टाउन इशारा सारा कार कइले बा। इशारा सारा कार कइले बा हो ई मोदी सारा कार कइले बा। राजा चैत में गेहूं न कटाई बेमारिया तबाह कइले बा। सैया चैत में गेहूं न कटाई कोरोना तबाह कइले बा। राजा ए बंदूकवा के मम्मी सुना तारू का कहत तनी कहीं ना जाके खेत में देख के आ गेहूं कटवा पिटवा के दवा के रख दो। अरे वो काटल माना बा के जानता कि लॉकडाउन टूटी कि एकर डेट बढ़ी। आखिर अकेले हमरा से होइबो ना करी। अनाज रही तो पेट भरी ना तो खइला बिना है जानता है सब लोग मरी। ई तो बतिया सही कहत नहीं जाता नहीं आज हम ट्रैक्टर लगे घरे हो आ कोटा के मालबा टाटा घरे पैसा अकाउंट में मिल खड़े मिक्स बाय सिंह म्यूजिक परसोनी कोटा के मालबा टाटा घरे आ पैसा अकाउंट में मिल खड़े। मिंटू मिसाइल उदय बेदरदी पुष्कर जियल मोहाल कइले बा। पुष्कर जियल मोहाल कइले बा हो पूरा जियल मोहाल कइले बा। राजा चैत में गेहूं न कटाई बेमारिया तबाह कइले बा। सैया जी चैत में गेहूं न कटाई कोरोना तबाह कइले बा। सैया चैत में